नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो आज आपरी सेवा रे में एक बहुत ही सुंदर मारवाड़ी हुकारे बात लेन आया हूँ और इण बात रो शीर्षक है, घर री औरत अगर मना कर दे कि आज बारे नी जावणो, काले जाजो, तो एक दिन वास्ते या घड़ी दो घड़ी वास्ते टेम जरूर करणी। और ना ऊपर जावणे, बूढ़िया कहता ना ऊपर नी जावणो। अगर ना ऊपर कोई जावे तो उणरो काम सफल कदे ही नी वे। तो इणी ज आधार माथे बात है। आप सभी प्रेमी बंधुओं हाथ जोड़ निवेदन है, आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो, शेयर कर दीजो और चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा इज वीडियो हर रोज आपरी सेवा रे में लेन आया करूं। तो पुराने टाइम री बात है पन्नालाल। अरे। एक समय एक गांव रे मो। अरे। कोई एक सेठ रहतो। हवे। तो सेठ साहूकारों रे कहूँ काम रहतो, बारे जावता विदेशों में, ए समुद्र पार करता नी। हवे। जणो नावां हूँ पार करता। हाँ। वा भाई बारे बे धंधे जावता न आप धंधो करता न गांव रे मो कई लोगों ने वो रोजगार भी मिलतो। हाँ। तो एक सेठ हो और आपरी नगरी रे मो छोटो मोटो व्यापार उणो चलतो। अरे। एक समय उण सेठ मन में विचार कियो, हाँ। आपरी स्त्री ने, आपरे बच्चों ने, सबों ने बात करी। हाँ। कहो, गांव रे मो तो हमें थोड़ो धंधो ओछो है। हाँ। है, हमें यो करो, कटी बारे जाओ, विचार करो। हाँ। है, बारे जान कोई धंधियो करो अबे। हाँ। इयो बात करी, बा सेठोणी रात रा हुती। हाँ। उण सेठोणी ने हुती हुती ने रात रा हपनो आयो। हवे। हपनो आयो, उण हपने रे मो आपरे घराधणी रे, उण सेठों रे। हाँ। माथे रे मो धोळा बाल देख्या। हाँ। यानी बुढ़ापो देख्यो। हाँ। सेठ तो उण समय रे मो जवान हा। हाँ। सेठों रे तीन लड़का हा। हाँ। और दो लड़कियों ही। हाँ, हाँ। पांच बच्चा हा टोटल। अरे। सेठों रे माथे रे मो धोळा बाल देख्या, सेठों रे हाथ रे मो डोंगड़ी देखी। हाँ। है, मन रे मो विचार कियो रे बहुत ही अपसुगन होया है। हाँ। मोड़ा हुगन होया। हाँ। हेठ जी बात करता मैं बारे कमावण वास्ते जाऊं। हाँ भाई। है, ए बारे कमावण वास्ते जाई मने हुगन मोड़ा होया। हाँ। अब हेठ हम भी जणो आपे ना दिकाड़ देऊं। हाँ भाई। एन सेठ जी ने ना देवा जणो सेठ जी जरूर आणो करी। हाँ भाई। एन मारो कहणो मोनी। ओहो। अब यो विचार कर हेठो एक दिन हेठोणी ने कह्यो। हाँ। कह्यो कर आज मारे कोई कपड़ा लत्ता है, थैला है, संभा दो। हाँ, हाँ। काले दिन उगते ही मैं मारे कोम जाऊं, धंधे जाऊं। हाँ भाई। उण हेठोणी आपरे हेठों ने कह्यो, हेठ जी, हाँ। आप काले भले ही जाओ, पण मारो कहणो मानो तो थे एक आध महीने पछे जाजो। ओहो। ओ वराली री टेम आई है, अपने बरसात री टेम है, न अठे बरसात वारी किसान लोग हळ बीजो खड़ ले। हाँ। है, न किसान लोगों रे कने बीज सहीजे, बीज दे दो। हाँ। उण बाद रे मो थे भले ही जाओ तो थोरे वास्ते ना नी। हाँ। हेठो कहे, नहीं, मैं तो हमें कल रवाने हूँ। ओहो। क्योंकि मने जाणो जरूरी है। ओहो भाई। सेठो उतावळ करी, आपरे घर री नारी रो कहणो नी मान्यो। ओहो भाई। और घरूं रवाने होया नी। ओहो। उण समय मो बारे निकलते ही एक माथे मो यो भसीड़ लागो। ओहो। दरवाजे रो। ओहो। तो ही हेठ धारिया कोनी। ओहो। कमाड़ी रे कने आखड़ आई, हेठा पड़ जात, बाल बाल वस्या। ओहो। तो ही हेठ जी धारिया कोनी। हाँ भाई। घर हूँ बारे निकलिया, डावी कोसरी बोली। हाँ। नाग आडो फरियो। हाँ। कन्या रोवती होमे आई। हाँ भाई। तो ही हेठ जी कने धारिया कोनी। ओहो। हेठ जी तो भाई उठूं निकल गया। हाँ भाई। आपरो व्यापार पाणी करण सारू। हाँ भाई। आपरे उण गांव निकलिया, बहता गया, बहता गया, बहता गया, बहुत दूर तक पूग गया। हाँ भाई। बहुत दूर तक पूगा, उठे 1-2 महीना, 3 महीना, 4 महीना धंधो कियो। ओहो। 6 महीना धंधो कर दियो। हाँ भाई। तो हकरो धंधो हाथ आवड़ो वे नी। हाँ। जो उणने मूं कहूँ एक 5 रुपया भेळा भी कर सको और धंधो भी बढ़िया कर सको। हाँ। वाह भाई, हेठो आपरे 6 महीनो हिसाब करायो। हाँ भाई। 6 महीनो हिसाब करायो, उण समय रे मों कई है कि सेठो रे धन संपत्ति बहुत अच्छी वसी। हाँ भाई। रुपया टका बहुत हकरा वस्या। हाँ भाई। हेठ आपरा पैसा ले है, आपरे घर होमे रवाना होया। ओहो। तो हेठो बेतो बेतो मन में विचार कियो, भाई हमें तो शहर हेठ है। हाँ भाई। आगे रस्तो है, कठी हूनियाण परी आवे, कठी हूनी हिम रे मोई रात रहणो पड़े। अरे। तो आप यूं करो, कोई सामग्री लो री वस में भोजन वास्ते। हाँ भाई। वस में ही भोजन करो। हाँ। एना आप जीमो उठे। अरे। उण वास्ते आ सामग्री ले लो। हाँ। तो कोई फल फ्रूट बाजारों ले लिया। हाँ। होटल में तो कोई खाणो ले लियो। ओहो। एन सेठ पैदल पैदल उठूं रवाना। रवाना हुए। हाँ, हाँ। हमें पन्नालाल बेतो बेतो एक हूनी हिम आई है। अठीने तो पाड़े एक तालाब हो। हाँ। है तालाब रे कने हूनी हिम। ओहो। उण हूनी हिम आई, तालाब रे कने ऊबा रिया उठे हेठ जी। हाँ। सेठ जी मन में विचार कियो, भाई यूं करो, आज की रात अठे रुक जाओ। हाँ। क्योंकि घणी दूर हूँ बहता बहता आया हूँ। हाँ। आज अठे भोजन बीजो करो, अठे ही हू जाओ, दिन उग्यो पे रवाने हो जाओ। हाँ। हमें सेठ जी उठे रात भर रुक्या है। हाँ। जिण समय रे मों रात री टाइम हेठो मन में विचार कियो। ओहो। के आपे अपने कने फल फ्रूट है, आपे जीमो परा। हाँ भाई। फल फ्रूट जीमो परा न पसे हू जाओ नी है तो। ओहो। 4 बजे अठूं पे आओ पाला पाला। हाँ भाई। पसे होरा जाओ। ओहो। हमें है जो ही तो काया ओढ़ाओ बे जो कोनी। अबे। हेठ बे फल फ्रूट खादा है। ओहो। बे कने गुठलियो बसी नी। हाँ भाई। गुठलियो। बे यूं लप रे मों ही। लप रे मों गुठलियो लेन झाड़के रे हमें बे गुठलियो फेंकी है। हाँ भाई। उण समय रे मों एक मोटो इयो धुओं निकलतो देख्यो। ओ हो हो हो। धुओं निकलतो देख्यो, उण धुएं रे गोटके रे मों एक आदमी निकल्यो। हाँ भाई। आदमी कोई दानव हो। हाँ भाई। कोई दानव उठे रहतो उण समुद्र रे किनारे। हाँ भाई। उण तालाब रे किनारे। हाँ भाई। उठे पानी पीतो न उठे ही आड़े पाड़े कोई जीव जंतु ने खावतो, मिनख खा जातो। ओहो। ओ उणो काम। अरे। उण गोटके रे मों वो दानव निकलन डक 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 हंसियो है। हाँ, हाँ। एन आवती हेठो रे कपड़ा झालिया। झाल दिया। ओहो। कह्यो, भाई कठों आया हो थे? तो कह्यो, मैं तो फलानी फलानी नगरी हूँ आयो हूँ। हाँ भाई। हुआ आया तो जोर कियो, मैं तने खाऊं। ओहो। सेठ जी डरण ढूका। हाँ भाई। कह्यो, रे 6 साल मैं बारे काम कियो, एन बहुत सारो बारे काम कियो, काम करन मैं मारी पगार रुपया टका लेन मैं घरे जाऊं। हाँ भाई। एन रस्ते रे मों ओ के मैं खा जाऊं, मारी गलती कहूं। हाँ। उण दानव ने कह्यो, मने खावे तो भले ही खा, पण मारी गलती कहूं। हाँ, गलती बता पहले। हाँ, पहला गलती बता, पसे भले ही खा जी। खा ले जी। वाह भाई पन्नालाल, गलती री बात करी। हाँ। वो दानव बोल्यो, थे हमारे गुठलियो फेंकी। हाँ भाई। मारो लड़को अठे ऊभो। ओहो। बे गुठलियो लागी, मारो लड़को खत्म हो गयो। अरे। दानव सळ कियो। हाँ। झूठ बोल्यो। हाँ भाई। कह्यो, मारे लड़के ने खत्म कर दियो, इण वास्ते मैं थने खाऊं। तो वो सेठ बोलियो रे, दैत्य ने कह्यो, भाई खा मती। एन मैं अठे लड़के ने कणी देखियो कोनी, मारे माथे झूठो आरोप मत लगा। लगा मती तू। बो के कुण के न किणी बात, मारे लड़को कोई फर्क नहीं है। एन अबे मैं तो थने खत्म करूं, थने जीवते नहीं छोड़ूं नहीं। छोड़ूं नहीं, खाऊं। जणो उठे ठा पड़ गयो हेठों ने। हाँ भाई। कह्यो, दुष्ट खा तो जाई। हाँ। घर री स्त्री घणा ही मना कियो कि भाई मत जाओ काम माथे। हाँ भाई। उण ना दियो तो ही मैं काम माथे रवानो हुयो। हाँ भाई। हमें दिन मोन मोळो आयो रो दिन मोन शक्कर खा गयो। हाँ भाई। हमें आपणे कईं नहीं होणो है। हाँ। मौत तो आई री। हाँ भाई। उण दैत्य ने कह्यो, मने खावे तो भले ही खा। हाँ। पण मने टेम तो दे। हाँ। 12 महीनों री मने टेम दे दे। हाँ। 12 महीनों पसे मैं पासो आऊं जणो मने भले ही खा लीजे। हाँ। उण दैत्य कह्यो, भाई 12 महीनों री टेम क्यों मिले? और 12 महीनों री टेम तू करी को? ना। हेठो कह्यो, 12 महीनों री टेम देवो तो मारे घर रो थोड़ो कोई काम है। ना। बो काम मैं कर लेऊं। ओहो। किण में 5 रुपया मांगू हूँ, कोई मारे में मांगे है, बोरो लेण देण सूकतो करूं के सोरो ने इण बात रो ठा है कोनी। हाँ, हाँ। गांव रे मों अगर मारो व्यवहार खराब हो जाई तो मारे सोरो ने 2 रुपया उधार ही कोनी दे नी। ओहो। मारी लेण देण पूरी कर दूं और मारे कने जिकी धन संपत्ति है उणो बंटवारो कर मारे तीन ही लड़कों बीच में, एन तीन ही लड़कों ने मैं दे दूं। हाँ। अबे यूं कर वो दोनों तो कईं की माने ही नहीं। हाँ। वो के मैं तो खाऊं। हाँ भाई। मैं तो मरियो ही नहीं छोड़ूं। हाँ। कह्यो रे दानवराज, कईं क्यों ही छोड़े, मैं गलती नहीं करी है। हाँ। है, मने किए पाप रो तू दंड भुगतावे? हाँ, हाँ। के मारे लड़के ने तैं खत्म कर दियो। हाँ भाई। दोनों नहीं मानी बात। जणा उण कह्यो, मैं ईश्वर री सौगन काढूं। हाँ। मने ईश्वर री, परमात्मा री, भगवान री सौगन है। हाँ। और मने छोड़ दे, मैं 12 महीनों पासो। दैत्य ने उण माथे दया आई। हाँ। उण दोनों ने। हाँ। दया आई रे बेचारो भगवान री सौगन काढे। ओहो। तो भगवान री सौगन क्यों कूड़ी काढे? हमें देखो, ऊभे जो हात सौगनों काढ दे। हाँ। भगवान री, भाई री, बाप री, जोगमाया री, हंगल भेळी है। हाँ भाई। हैंग सौगनों यूं ज काढे। 33 करोड़ देवी देवता। हाँ, घणकरा देखिया भाई, एड़ी बात नहीं है। कई लोगों ने देखिया भी है सौगन काढता ने। हाँ भाई। ऊभे जो ही हात हात सौगनों काढ दे। ओहो। लेकिन सौगन तो झूठी सौगन नहीं खाणी चाहिए। हाँ भाई। अबे उण दोनों उण सौगन रे होमे जोयो। हाँ। हेठो कह्यो नी कि मने भगवान री सौगन काढूं मैं। मैं थारे कने 12 महीनों में मारो घर रो हिसाब किताब निवेड़, मारे लड़कों ने आपस री में धन बांट, पसे मैं थारे कने पासो आऊं रो। पसे भले ही तू मने खा जाजे। हाँ, हाँ। दैत्य कह्यो, भाई भगवान री सौगन काढी वे तो भले ही जा सको। हाँ। हमें हेठ उठो रवाना होया। हाँ। मोड़ा मोड़ा। हाँ। आंख रे में पाणी आवे तो एक में पूछे तो बीजोड़ी आंख में पाणी आवे रो, बीजोड़ी आंख रो पूछे तो तीजोड़ी आंख में पाणी आवे रो। हाँ। हेठ मन रे मो विचार करे रे, थारा भला वे थारा। कठे घर री औरत हूँ माडी रवाना होया। अरे। एन केड़ा दिन मोन मोड़ा आया। ओहो। रुपया टका तो घणा ही कमान आया, पण जिंदगी अपणी बसी नहीं। हाँ। एक कोई बात हुणी पन्नालाल। हाँ। बूढ़िया यूं बात करे। हाँ। के आदमी हमजण ढूको जणो धंधो करण ढूको। हाँ। कमावतो, कमावतो, कमावतो न 60 साल। हाँ। 60 साल तक भाग रे धणी धंधो कियो। हाँ। 60 साल बाद में एक दिन मन में विचार कियो कि हमें आपणे धंधो घणो कीनो है। हाँ। हमें आपणे कने पैसा टका घणा ही है। हाँ। लेण देण आपणे गांव रे में हाउकारी घणी है। हाँ। हमें यूं करो, काले वहां पे माळा फेरो। ओहो। घर हूँ, परिवार हूँ, हेंगो ने बात कर, पसे बो यूं खाट माथे हूतो। ओहो। हूते हूते ने रात रा हपनो आयो, हपने में जमराजा आया। ओहो। जमराजा आया आन कह्यो, भाई, थारो टाइम पूरो गयो, हालो। हाँ। बो कह रे, कहूँ टाइम पूरो हुयो? हाँ। मैं तो काम तो आज ही छोड़ियो है। हाँ। आज हूँ पछे मैं माळा फेरूं, मिनकों में जाऊं, पंचों में जाऊं, गौ माता री सेवा करूं, कठे मतलब शुभ कार्य में जाऊं। हाँ। आज ही थे मने लेवण आया रा, हाँ। आ कहूँ बात है? तो के बस मौत आई री, मैं थने लेवण आया मैं। हाँ। थारो समय पूरो हो गयो। हाँ। कह्यो रे बेटे रे बाबो, कई कियो ही मने छोड़ो अठे। हाँ। तो के कई कियो ही नहीं छोड़ो। जणो हेठ कह्यो के भाई, मारे जिंदगी भर री कमावड़ी संपत्ति है जकी आ थाने हैंग दे दूं तो, हाँ। तो मने छोड़ दो थे। हाँ, हाँ। अरे के जिंदगी भर री धन संपत्ति ने मैं करो कहूँ, मैं थने छोड़ो कोनी। हाँ, हाँ। कह्यो मने आज की रात, के नहीं। कह्यो मने 1 घंटे रो टाइम दो, हाँ। मैं मारे बच्चों रे हाथे, मारे घर री औरत रे हाथे बातचीत करो। नहीं, नहीं, 1 घंटो ही नहीं। तो के सिर्फ 1 मिनट दे तो। ओहो। के 1 मिनट ही नहीं दूं। हाँ। कह्यो, मने कागज लिखे जिती, कागज लिखे जिती समय नहीं हमारे कने। ओहो। कोई समय नहीं है। और आप मारो हाथ रवाना हो। ओहो। जदे उणने मन रे मो ज्ञान होयो। हाँ भाई। पूरी जिंदगी कमायो, हाँ भाई। उण संपत्ति हूँ 1 मिनट आप नहीं खरीद सको हो। हाँ भाई। तो बा जिंदगी री कमाई अपने कहूँ काम आई? हाँ भाई। अरे कठे दान पुण्य में मैं रिपियो ही दो नी। हाँ। किणी पर उपकार में मैं पग ही आगे दियो नी। हाँ भाई। मंदिर मस्जिद में मैं कठे आंटो नहीं दियो नी। हाँ। दुख पीड़ में कणी मारो पयो काम आयो नी। हाँ भाई। है, ओ पयो कमावड़ो मारे कहूँ काम आवे, मारे खुद री काम नहीं आवे। ओहो। अबे उणने तो टाइम पूरो हो गयो, वो तो भगवान रे दरीखाने गयो। जातो जातो आ ई कह नी गयो भाई मारे मो एड़ा हवाल होया, एन कोई आप धंधो करो तो भले करो, पण हाथे हाथे भगवान ने भजता रहिजो। ओहो। अबे हेठो मन में विचार कियो रे, वो न मती वो। घरे आया अन सेठोणी कह्यो, हेठ जी पधारा, भला पधारिया थे। है, 7 साल होया बारे धंधो करने गया ने, 7 साल हूँ थे आज आयो, एन मारा धिन घड़ी धिन भाग मारा पति परमेश्वर जेड़ा घरों गया, उणो कहीं हकरा होन पासा आया। हाँ, हाँ। अबे मोळा मोळा देख बा घर री धणियोणी कह्यो, पति देव मोळा क्यों बैठा? अरे। कह्यो भाई मोळो तो मैं बेवण नो कहूँ को बात करूँ। हवे। मोळा पड़े जो ही वेग्यो। ओहो। के होयो कीकर? कीकर कहूँ, धंधो कियो जड़े तो मैं रड़ी रेट कियो। ओहो। रुपया टका मैं घणे कमाया। ओहो। बहुत ही अच्छो धंधो मने मिल गयो। हाँ भाई। लेकिन मैं मारी कमाई लेन पासो आवतो, एक जगह मैं रात रियो। हाँ। रात रियो उण जगह भाई, नी तो मैं कणी दैत्य ने दानव ने देख्यो। हाँ भाई। नी मैं उठे कणी देख्यो। मैं उठे कणी देख्यो कोनी, थोड़ी देर जो दानव मारे माथे धणी बण गयो। हाँ। कह्यो मारे बेटे ने थे खत्म कर दियो, इण वास्ते मैं थने खाऊं। ओहो। पसे कहूँ थे छूटन कीकर आया? हाँ। छूटन तो मैं वादो करन आयो। ओहो। 12 महीनों में पास जाणो पड़ी। हाँ भाई। पत्नी कहे हुआ थे ठीक हो, पोंतरा ना यार हमें हमने पासो जाणो। हाँ। वो कहे रे भागवान, मैं ईश्वर री सौगन खादी, भगवान री सौगन खादी। ओहो। एन मने तो पासो जाणो पड़ी। जाणो पड़ी। ओहो। पत्नी कहे रे भगवान री सौगन काढ़ी तो कहूँ वे, मैं दन में 20 बार काढूं। हाँ। भगवान री सौगन, भाई सौगन हैंग भेळी जे। हाँ। मैं घणी काढूं सौगन कहूँ वे। ओहो। अबे वो सेठ कहे कि थू कहे सौगनों कहूँ वे, पण मैं सौगन अजी काढ़ी नी है। हाँ। आ पहली बार सौगन काढ़ी है, सौगन मैं हल्के में लूँ कोनी, सौगन में मारे वसन रो सवाल है। हाँ। प्राण जातो रहे उणो कोई गम नहीं है, हाँ। लेकिन मुंडे रो शब्द नी जाणो सीजे। हाँ। अबे देखो, अड़नो वो घर रो हिसाब किताब कियो है, लेण देण पूरी हुण न आपरे बेटो ने हुणा दी है। हाँ। लेण देण आ देख न बेटो ने हुणा दी। हाँ। कह्यो भाई फलाणे फलाणे इता बाया बाकी है, बारा लिया जो, फलाणे ने इता, फलाणे कन लावड़ा है, बोने थे दे दीजो। एन ओ काम है मैं थोरो। हाँ। दूजी उड़न रवाना होया, उण हेठ री औरत घणी रोई, लड़का लड़कियां सब रोया, लेकिन हेठ तो हमें सौगन काढ़ी उड़ी। हाँ। और वो कहे नी, रघुकुल रीत सदा चली आई, पर प्राण जाए पर वसन नहीं जाई। जाई। प्राण जातो रहे कोई गम नहीं, लेकिन वो वसन है, हाँ। वो अनमोल है। वो वसन नी जाणो सीजे। हाँ। अबे हेठ घरों रवाना होया। हाँ। बेतो, बेतो, बेतो सीधा वो तळाव हो नी। हाँ। उण तळाव रे किनारे जठे वो रागस रहतो। हाँ। दोनों। हाँ। उण जगह हेठ पूग गया। हाँ। आपरी सौगंध काढोड़ी भगवान री, उण सौगंध रे आधार माथे उठे पूगा। अरे। उठे पूगा रे वो उण समय रे मो वो दोनों उठे हो। हाँ। अबे वो बोलो बोलो बैठो। ना भाई। कि भाई दोनों आवे तो मने खत्म करे, मारे तो हमें मरणो ही है। हाँ। क्यों कहूँ मौत आई री, अबे करो कहूँ। हाँ। वो न मती वो दन मन मोळा आया ने इते ही आपणा दाणा पाणी है। हाँ भाई। बोलो बोलो बैठो, जेड़े एक आदमी आयो, बूढ़ो आदमी। हाँ भाई। 70-75 वर रो डोकरो। ओहो हो हो। खाक रे मो एक हिरणी लियोड़ी। ओहो। है, हिरणी ने रमावतो रमावतो आवे। आवे। अब उण हिरणी ने रमावतो रमावतो आवे। उठे आन पूछ्यो, अरे भाई, थू कुण है, अठे क्यों बैठो है? हाँ। कुण वो हिरणी आळे डोकरे कह्यो। हाँ। उण हेठो कह्यो, भाई, मैं तो बैठो हूँ तो मारा वादा है अठे, और वो आवे दैत्य, बिनो भोजन बनने वास्ते मैं बैठो। ना। कह्यो, अरे दैत्य तो अन्यायी है। हाँ। बहुत लोगों ने उन्हें खत्म कर दिया, न थू पासो क्यों आयो? कीकर होयो? हाँ। हमें दौड़ तो सके है नी। वो के दौड़ोड़ो ही जो, मैं तो मारे वादे रे हिसाब हूँ पासो आयो। हाँ। आज हूँ 12 महीना पहला मैं अठी हूँ घरे जावतो, उण समय रे मो वादा करिया। हाँ। कह्यो, भाई, हमें मने छोड़ दे, 12 महीनों में पासो आऊँ। ओहो। जणो मैं 12 महीनों पासो आयो। हाँ। उण हिरणी आळे कह्यो, रे 12 महीनों पासो तो आयो, पण मौत है थारी, थने मार दे। तो के मरणो तो एक बार है, मारो तो मारो। हाँ। लेकिन कईं कोनी, मैं तो अठे बैठ। अरे। हिरणी आळे वो बूढ़ो आदमी हो, उण मन में विचार कियो, भाई, आपे अठे ऊबा देखो। हाँ। इने क्यों खावे, कीकर खावे, दया आवे कि नी आवे उन्हें। हाँ। वो वसन हासा करना आयो, इने छोड़ी। हाँ। वो वृद्ध आदमी हिरणी लियोड़ो उठे बैठ गयो। हाँ। थोड़ी जेज हूँ पन्नालाल एक बूढ़ो आदमी भळे आवे, 80 वर रो डोकरो। हाँ। उणे कने दो कुत्ता। हाँ। हाँ, दो कुत्तों ने वो लेन आवे, लारे लारे धके दौड़े बे कुत्ता, एन कुत्तों ने लेन बो उठे पूग गयो। ओहो। कह्यो, भाई, थे दो अठे क्यों बैठा हो? हाँ। तो वो हिरणी वालो आदमी बोलियो, हाँ। डोकरो। कह्यो, भाई, ओ आदमी है, एक भगवान री सौगन काढ़ी, हाँ। है, अठे आवे दैत्य। और दैत्य ने कर दे खत्म। अन भगवान री सौगन 12 महीना पहला काढोड़ी, भगवान री सौगन पूरी करण सारू वो अठे आयो है। तो उण कुत्तों वाले मन में विचार कियो, उण बूढ़े आदमी कह्यो, भाई, दोनों ने खत्म करी तो मैं ही अठे ऊबो रहूं। हाँ। देखो किकर खत्म कर। अब वो हिरणी लेने बो ही उठे बैठो। हाँ। दो कुत्ता कने आ, बो ही उठे बैठो। हाँ। वो हेठ तो बैठो ही जो मरणा रू। हाँ। जेड़े न पन्नालाल थोड़ी जेज हूँ एक आदमी भळे आवे। हाँ। कने एक घोड़ी लियोड़ी। ओहो। अब वो घोड़ी लियोड़ी न आवे, घोड़ी कने पण वो वे पाळो। हाँ। केन सते घोड़े पाळो हाले। हाँ। अब आगी सन्नो तो क्यों हारे? हाँ। वो आन उठे ऊबो रियो ने पूछ्यो, भाई, थे तीन अठे कीकर बैठा हो? हाँ। अठे तो दैत्य है न बड़ो भारी भयंकर डर है। हाँ भाई। तो कह्यो, भाई, मैं अठे बैठा तो इयो। ओहो। ओ सेठ है, अन सेठ ने आज अठे आई दैत्य। हाँ। दैत्य अन सेठ ने खत्म कर दे। हाँ। सेठ आपरी सौगन पूरी करण सारू उठे आया। एन अबे जको सेठों ने वो दैत्य थोड़ी जेज हूँ दोनों आवाज नो खत्म कर देई। हाँ। एन इन वास्ते मैं अठे बैठा। तो वो तीजो आदमी जको जिणे कने एक घोड़ी ही, ओहो। वो ही बोलो बोलो उठे आन बैठो। ओहो। हमें एक तो हिरणी आलो, हाँ। एक दो कुत्तों आलो बूढ़ो आदमी, हाँ। और एक घोड़ी लियोड़ी बूढ़ो आदमी। ओहो। तीन बे वृद्ध आदमी और सोतोड़ो वो खुद सेठ उठे बैठो। हाँ। जेड़े न उठे दानव आयो। ओहो। दानव आयो, दुदुकार दुदु करतो आयो। हाँ। है आपरो ने भाई, उण सेठ ने कह्यो, ले आव रो मैं, हाँ। 12 महीना पूरा हो गया, थने मैं खा जाऊं। हाँ। सेठ आ बात होणी, 12 महीना पूरा होया न खावण आयो न ढूको, उण समय में सेठ नेड़ा कह्या, ले भाई खा ले। हाँ। क्योंकि मैं तो मारा वसन हासा करने आयो हूँ। एन मारी तो मौत आई री, मैं किने आगे जान पुकार करूं के मने बसाओ। इण वास्ते मने भलां ई खा लो, कांई कोनी। ओहो। वाह भाई पन्नालाल, उण खावण री बात करी है, जेड़े वो हिरणी आळो आदमी उठ्यो। अरे। हिरणी आळो आदमी उठन उण दानव ने कह्यो, दानव। हाँ। तो इण आदमी ने खाणे हूं थारो पेट भरीजी। हाँ। तो थारे तो कमी है कोनी, पण इण आदमी ने थूं नी खावे तो कहूं, वो व्यापारी है। हाँ। इणने तो छोड़ दे। हाँ, हाँ। तो के मैं इणने छोड़ूं कोनी, कांई कियो ही नी छोड़ूं। कह्यो, मैं एक कहानी हुणाऊं थने, म्हारे हाथ रे मों आ जो हिरणी है, हाँ। आ हिरणी ई नी है, इण हिरणी रो कांई कारण है। हाँ। मैं आपने हुणाऊं कहानी, अगर आपने आ कहानी बढ़िया लाग जावे, हाँ। है, अच्छी लाग जावे तो इणरो तीजे वंट रो पाप है जको, इणरो जको तीजे वंट रो अपराध है नी, हाँ। वो मेट कर दीजो। हाँ। अगर कहानी बढ़िया लागे तो। हाँ। तो उण दैत्य कह्यो, भाई, थोड़ी चीज मारो ही गुना पर कहूँ, पसे मार दियां। हाँ। कह्यो, तीजो वंट रो है जको अपराध क्षमा कर दियां। हाँ। थे हुणाओ मने बात। तो वो हिरणी आळो आदमी, उण कने बा हिरणी ही, हिरणी कुण ही? हिरणी उणी औरत ही। तो बा औरत हिरणी कीकर बणी, उणी जकी बात है पन्नालाल, आपे भाग नंबर 2 में लेण वाळा। ओ हो भाग नंबर 1, और इणी है जकी कुल चार बातों है। हाँ। एक बात तो आपे आज हुणाई है और तीन बातों और है। हाँ। एक तो हिरणी कीकर बणी उणी औरत जकी बात है, और दो कुत्ता बे कुण हा बिणी बात है, और एक बा घोड़ी उण बूढ़े आदमी कने कठूं आई बा भी बात है। हाँ, हाँ। ए तीन ही बातों एक हूं बढ़ सडन अच्छी अच्छी बातों है। हाँ। तो अपने भाई सेणों हाथ जोड़ निवेदन है, आपने वो वीडियो केड़ोक लागो आप कमेंट करन बता दीजो। हाँ। और इणी अगली बातों आप हुणनी चाहो तो भी कमेंट करन आप जरूर कह दीजो। और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला भाग नंबर 2 रे हाथे, जड़ तक आप सबने जय माता दी।